अपने 3 जिला में एक चीज के प्रशंसा खूब बा, कौन चीज के आते शीतल बुकनी के, शीतल बुकनी कहल जाला सतुआ के। हां तो पर हम एगो खिस्सा बनले बानी सतुआ, सतुआ भइयो आ सतुआ भइयो तो सतुआ पर खिस्सा बनले बानी कि सतुआ नेहरू पटेल जल राजेंद्र खूब मेल, ये तीनों में ताना तानी सतुआ राजा सतुई रानी। तो समय समय के सुंदर बा मकई सुन प्रेमी चाकवा चकई, कतनो मन है पूरी मिठाई आ सतुआ के कोई का हटाई, कतनो होके भारी खटनी आ सतुआ पर जो मिले चटन। तो खाली निमक खोजत बानी रहे न महल रहे पलानी, सतुआ राजा सतुई रानी। तो गोदना से मरिया के लागल हमेला, मुरई के भइल ठोकम भेला, डेढ़ शेर सतुआ सानी, 20 सतुआ पर 3 पानी। सतुआ कहला के बाद में सरकार कहले सांझ 3000 के पटवा हमर नरदाई देखो तारा के कोटे पीछे ना हटे दो। सतुआ के मातमी हो अपना गोदिया समरिया मेला में नहान लगेला कार्तिक में, वही जी लोग नहाला बुरई सतुआ खाला। गौतम जी के लगे गंगा जी के गीत गावत जाला लो, का गीत गावत लो, अरे गंगा जी के भवाली मगरिया बहुत बाटे हो, हे गंगा मैया पनिया में रोतारी जनिया, तो कौन सा मोरा विदेश गईले।